कोरोना वायरस हमनी के गातार में कैसन ढुकेला? कोरोना हमनी के गातार में ढुके के मात्र तीन रास्ता है। हमनी के तो उसने हमनी अपन हाथ के राखे के नहीं पारबो, हमनी अपन हाथ के बाहिर रखे के नहीं पारबो, तो एक ही उपाय है जाते। तो दूसरा चीज मैं बोल रहा कि मास्क हमने के कोरोना वायरस से नहीं बचाए। Corona virus infection कार्रवाई देख पारे, उल्टा बचाए के बदली हमने के उल्टा कोरोना वायरस बीमार हारवाई देख पारे। उटा कैसन हो पारे? देखा, एखान तक रिसर्च मते कोरोना वायरस हवा से उड़े कुन हमने के नाक तक नहीं ढुकेला। हालांकि कई दिन मन आगे एक रिसर्च आए है, नতুन रिसर्च, जहां बताल जाते कि कोरोना वायरस हवा से उड़ आई कुन हमने के नाक, मुख, आँख तक ढुक जाए पारे। लेकिन एखान तक माने उटा कंफर्म नहीं हो है बिल्कुल धारे लगी। हमनी एखान तक जोनटा 100% रिसर्च आहे, उटा में है बोलेल कि कोरोना वायरस आदमी के मुख से निकल कुन दूसरा आदमी के नाक तक हवा हवा में नहीं पहुंचेला। तो कैसन पहुंचेला, ओकर आगे मैं बोलबो कोरोना वायरस हमने के कतार में कैसन ढुकेला। कोरोना वायरस हमने के कतार में हमने के चमड़ा से नहीं ढुकेला। हमने के कतार में ढुके के मात्र तीन रास्ता है, हमने के आँख, नाक और मुख। जब तक ये कोरोना वायरस हमने के आँख, नाक और मुख तक नहीं पहुंची, तब तक ये कोरोना वायरस हमने के कतार में ढुके नहीं पारी। हमने के चमड़ा से कोरोना वायरस हाथ ढुके, कोरोना वायरस ढुके नहीं पारेला। हमने के चमड़ा के टोका का कोरोना वायरस ढुके नहीं पारेला। लेकिन हमने दिखेला बहुत आदमी हमने ग्लोव्स लगाए है ना, लेकिन ग्लोव्स लगाए कर उतना फायदा नखे। फायदा है, लेकिन ग्लोव्स कर कारण दूसरा हट लगी। हाँ, तो कोरोना वायरस हमने कतार में ढुके, लेकिन मात्र तीन रास्ता है। एक है कि आँख, नाक और मुख। और एखान तक के रिसर्च मते हवा से उड़े कुन हमने कोरोना वायरस नहीं ढुकेला। तो फिर हमने के आँख, नाक और मुख तक कैसे पहुंचेला कोरोना वायरस? हमने के हाथ के जरिए से। जखन कोनो आदमी के कोरोना वायरस हो जाएला, ओकर खोखी होल, खास करके खोखी होएला और ओकर corona virus virus तक कहाँ रहेला? मुख में रहेला, घेचा में रहेला या फिर फेफड़ा में, लंग में रही। तो जखन खोखी करी या फिर साधारण तरीके से जखन बात भी करेला, सेखन ओकर मुख से कोरोना वायरस निकलेला। खास करके जखन छिकीला हमने, सेखन हमने के नाक से, मुख से का निकलेला? छोटा छोटा पानी के टुकड़ा निकलेला। उसने पानी के टुकड़ा निकलेला और ओहे थूक पानी के टुकड़ा मन में कोरोना वायरस रहेला। तो वो टुकड़ा मन अगर आदमी के हाथ में, आदमी के नाक तक पहुंच जाई, होले कोरोना वायरस पहुंच गेला। लेकिन का देखाल जाएला रिसर्च मते कि you टुकड़ा मन हवा में बगरा देरी नहीं रहेला और थोड़ा देरी 1 मीटर या फिर 6 फुट या फिर 2 मीटर जावल पाछे वो टुकड़ा मन गिर जाएला नीचे। तो केखनो टेबुल में गिरी, केखनो मोबाइल फोन में गिरी, केखनो दरजा में गिरी, दरजा के हैंडल में गिरी, तो असन बहुत बहुत चीज में गिर जाई। और वो चीज मन के जखन कि दूसरा आदमी एकोन छुबाइन, मतलब उ थूक पानी के टुकड़ा था ओकर हाथ में लग जाई और थूक पानी के संगे संगे कोरोना वायरस भी ओकर हाथ में लग गेलक। तो ऐसा होइला। तो एखन ओकर हाथ में कोरोना वायरस आहे और अगर उ हाथ के लेको नाक के खजवाई, आँख के खजवाई, चेहरा के छुई, मुख के धारी या फिर बिना हाथ धोले ओके कोनो खाई या फिर केखो जाए कोनो हाथ मिलाई, होले का हुई? ओकर नाक, मुख और आँख के रास्ता से कोरोना वायरस ओकर कतार में ढुक जाई और वही हाथ से दूसरा के हाथ मिलाई, होले फिर एक हाथ से दूसरा हाथ तक, एक आदमी के हाथ से दूसरा आदमी के हाथ तक कोरोना वायरस चल जाई। तो हमनी के हाथ ही है के मेन गुंडा। अगर कोरोना वायरस हवा से उड़े को नहीं ढुकेला, तो हमनी के नाक, मुख और आँख तक पहुंचाए वाला मेन आदमी है कि हमनी के हाथ, हमनी के निजोर हाथ। और लेकिन हमने हाथ के घानी घानी साबुन से धोए कहिला या फिर सैनिटाइजर लगा कहिला। तो ई हाथ ही है के जे हमनी के कोरोना वायरस के उठाई को हमनी के आँख, नाक और मुख तक ली जाएला। तो ई कोरोना वायरस के फिल्म में मेन गुंडा है के कोरोना वायरस और साइड के गुंडा है के हमनी के हाथ। तो जेहेतु हमनी के हाथ ही है के वो कोरोना वायरस के उठाई ले जावा, उठाई ले जावाइया, ले जावाइया, उठाई ले जावाइया। तो हमनी ई हाथ के जितना परबो अपन आँख, मुख, नाक, अपन चेहरा से दूर रखबो, लेकिन इतना सहज ना लगे। हमनी केखने अपन हाथ से नाक के खजवैल, आँख खजवैला, चेहरा के धुइला, गमे नहीं पैला, चेहरा के धारिला, गमे नहीं पैला। तो अपन हाथ के चेहरा तक नहीं ले जाए के तरीका, उपाय कोनो ना है। हमने के हाथ हमने के चेहरा तक जाइए, आँख के खजुआइए, नाक के छुबिए, तो बेस्ट तरीका का है कि हाथ के हमनी घने घने साबुन से धोबई, सैनिटाइज करबई, दूसरा आदमी उनसे हाथ नहीं मिलाबई। कहूँ अगर जबई होले चीज मान के बेसी बेसी नहीं छुबई। ये जे मुझे नाक खजुआ तो उसने ही हमनी अपन हाथ के राखे के नहीं पारबई, हमनी अपन हाथ के बाहिर रखे के नहीं पारबई। तो एकेटा ही उपाय है जाते हमनी चीज मार के खानी खानी नहीं छुबई, और अगर छुई ही बोले हाथ के सैनिटाइज करबई, जितना पारबई हाथ के साबुन से धोते रहबई, उतने ही बात। तो 2 नंबर बात, मास्क पिन्हल कर नियम। अगर हमने मास्क पिंधी, 2 नंबर बात हमने के मास्क पिन्हल पाछे के नियम। अगर हमने मास्क पिंधी होले खानी खानी मास्क के नहीं धारते रहबई। खानी खानी मास्क के अगर धारते रहबई तो उ बीजाणु हमने के हाथ से जाए कुन मास्क तक पहुंच जाई, यानी फिर चेहरा तक पहुंच जाई, और मास्क है हमने के नाक और मुख के ऊपरे, तो बहुत ही आसानी से बीजाणु हमने के नाक और मुख में ढुक जाई। ठीक है, तो अगर मास्क पिंधी बोले हमने मास्क के घने घने नहीं छुआत रहबई, नहीं छुआत रहबई। 3 नंबर मास्क पिन्हे के 3 नंबर नियम। 3 नंबर में का है?